के घर म नइ जात रहिसे। ये नौजवान भाई मन झांझ मंजीरा के साथ ओला परघा के ले गए। अउ जेन गली ले गुजरे ना, तेन गली के तुहरे कस बहू बेटी मन गोबर पानी दुआरी लिपे, पिसान के चौक पूरा, ओकर आरती उतारत रहे। ये सब पहिली प्रथा रहिसे। अउ आज आदमी चारों धाम तीरथ घूम के आ जाथे, पड़ोसी नइ जाने। काबर आज के आदमी तीरथ ल तीरथ के नाव लेके नइ जाए, पिकनिक मनाए के नाव लेके जाथे। हाँ, ईमानदारी के साथ कहत हंव मैं। अउ दूसर चीज, पहिली के सियान मन बड़ा नियम धियम माने, होटल बासन नइ खात रहिन। घरे म खाए अउ घरे ल बना के ले गए, तेने चीज ल खाए। अउ वो का चीज हे जेन 15 दिन खटा जाए? तो वही हमर छत्तीसगढ़ के राजकीय व्यंजन, पोरा तिहार के दिन बनथे ठेठरी अउ, हाँ, ठेठरी के सांचा बने हे? अच्छा बेटा बता, ठेठरी के सांचा बने हे? नइ बने ना? ओला अइसे अइसे बेले लगथे, अइसे अतका पातर पुती में पकड़े, दोनों जोड़ के तान अइसे दिखथे। फिर ओकर बाद अइसे कर, अइसे सामने दबाए लगथे, अइसे दिखथे, अइसे। अब बिना दबाए के कढ़ैया में डाल देबे ना तो तीरथ जाने वाला, अउ ठेठरी आकार देख, शिव जी के जलहरी के समान, माटी के नांदिया बइला, ठेठरी, बइला के पीठ म ठेठरी रखन अउ ठेठरी के ऊपर म खुरमी ला। अब देख कइसे दिखत हे, जइसे नंदी म साक्षात शिव जी सवार हे का। तीरथ जाने वाला झोला म भर लिस अउ निकल गे। पूछिस, कहाँ? अरे तीरथ जात हंव, तीरथ। वो तो दिखत दादा, तीरथ तीरथ जात हस तेन। कोनो मेर एला तीरथ हस, कोनो मेर ओला तीरथ हस, कोनो मेर अउ कहीं तीरथ हस। हाँ? अब आथे त तीरथ लावत हंव, तीरथ लावत हंव। गे त दू ठन झोला तीरथ तीरथ लेगे, आए त चार ठन तीरथ तीरथ लावत हंव। यही ताय तीरथ। अउ तीरथ म जाए के बाद भी आदमी के मन तीरथ म नइ लगे, ईमानदारी से बात कहत हंव मैं। काबर? तुरंत घर म फोन लगाथे, हेलो, मैं फलाना मंदिर में पहुंच गया हूं, देखबे घंटी ल बजाहूं। सुनावत हे, सुनावत हे, भगवान के दर्शन ल नइ करत हो, घंटी बजे बिहुन हे। पीछू वाले मन हलाकान हो गे, ए भैया बंद कर घंटी, बंद कर। अउ ओकर बाद वो मंदिर के गेट में भी पहुंच जाही ना, तो जाके ओकर एकदम भक्ति जाग जथे, हाथ ल जोड़ के आंखी मूंद लेथे। अउ खड़े पाछू वाले व्याकुल, पुलिस वाले लगे थे व्यवस्था में, ये निहार तीर जरा बड़ा हो खसा, पाछू लाइन लगे हे। अब ओकर बाद बाखम जा का कथे, ए पुलिस वाले मोला धकिया दिस, मैं देखे नइ पाएंव। त तोला कोन कहिस ओ मेर जाके आंखी मूंदे ल, तेन ल बता। अरे त 10,000 रुपया खर्चा करके गे हस, ओखर दर्शन करे बर, आंखी मूंदे बर नइ गे रहे हस, लेकिन ओखरे में जाके आदमी आंखी मूंद देथे। काबर नइ सुहावे का वो? कि तोरेच बस ल मानही, दूसर के मानबे नइ कर। ये तो जंजाल हे, का करबे? यहू तीरथ जवई का काम के? कथा म बइठे के बाद भी आदमी के मन कथा म नइ लगे, तीरथ म जाए के बाद भी आदमी के मन तीरथ म नइ लगे, तो यहू कथा सुनई का काम के? वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, तीरथ करे ठेठरिया खुरमी बर जीव अटके, ठेठरिया खुरमी बर जीव अटके। वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, वाह रे भगतिया अड़बड़, तीरथ करे ठेठरिया खुरमी बर जीव अटके, ठेठरिया खुरमी बर जीव अटके। एक मुड़ा बीड़ी धरे गांजा तंबाकू, सोचे मैं जाके उहाँ कोने ला मांगू। एक मुड़ा बीड़ी धरे गांजा तंबाकू, सोचे मैं जाके उहाँ कोने ला मांगू। गांजा पियइया गांजा, बीड़ी वाले बीड़ी, तंबाकू वाले तंबाकू, वो 15 दिन बर जाहय, लेकिन 20 दिन के बूता धर के जाहय। काबर? आदत परे हे ना, आदत परे हे। अभी सत्यानाश होय कोरोना के, बहुत तकलीफ। अरे दादा मत पूछ, 40 दिन के कटाकट लॉकडाउन, बाजार हाट बंद, सिनेमा वीडियो बंद, आना जाना बंद, गाना बंद, बजाना बंद। रामायण वाले मन त्राहि त्राहि हो गए हैं। मैं बतात हंव, 4 महीना बाद जब हारमोनियम में धरे हंव अउ रामायण में बइठे ना, तो सुर नइ मिलत रहिसे, अंते तंते जाय। कतको झन साग भाजी बेचे ल धर लिन धुरचंद, तबला बजइया, पेटी बजइया, टीकाकार मन के हालत खराब। काखर नाव लेके? ये कोरोना के नाव लेके सब चीज बंद, मात्र मोबाइल चालू रहिसे। अउ कब ज्यादा चलखर चालू होइस? जइसे लॉकडाउन, कड़ा लॉकडाउन 20 दिन होइस, 15 दिन होइस, तहन चालू अपन अपन ला फोन लगाय, "हेलो, तुंहर डहर मिलत हे? हमर डहर नइ मिलत हे। तुंहर डहर मिलत हे? कइसन वाले मिलत हे? छोटे वाले, बड़े वाले?" "छोटे वाले।" "कतका कहत हे?" "35 रुपया।" "पांच ठन ले ले मोर बर, हमर डहर 50 रुपया लगा डरिस।" ये का चीज के बारे में बतात हंव मैं? आय? तैं गलत कर डरे बेटा, ईमान से। वीडियोग्राफी होत हे, डायरेक्ट ना, अंदर के बात हे, नहीं बताना चाहिए सार्वजनिक जगह में। तैं 6 साल के लइका जानबे कि ओखर बारे में, तैं बता। ओती बर कैमरा मत ले भुइयां। मोर नाव लेके मार खा जही बेचारा, घर में जाही त। ले देख, देखा दो ले। देखा, अब बता। दिखत हे, हाँ। का के? मंजन डब्बा। सोचो, लइका वो कखरो में सुने रहिस होही, लेकिन मोला भरोसा हे, मोला भरोसा हे कि ए दाई माई जतका झन बइठे हे, मोर रिश्तेदार हे मन सब झन, ए मन कम से कम गुड़ाखू ल अइसे छुअत तक के नहीं होही। हाँ, अउ मैं देखे हंव अभी लॉकडाउन के बीच में ना, तरिया नदिया जाय महोदय, त डबिया धर के नहीं जात रहिन हे। काबर 5 रुपया के 45 रुपया में ले रहिन हे, अउ डबिया धर के जावत डबिया अब वापिस नहीं आत रहिसे, वो प्रसाद कस बंटा जाय, त रेंगे कइसे? अइसे रेंगे। एक हाथ में बाल्टी धरे कपड़ा वाले, अउ एक हाथ में गुड़ाखू। अउ वहू गुड़ाखू कहूँ ज्यादा गीला हो गे, एक जगह नहीं रहय। जानथव? तुमन का जानहू, तुमन तो छुअत तक के नहीं हो। हाँ, काबर एमन धरे के न होइया हे। त ओखर रखे के तरीका बतात हंव, अइसे धरे, अइसे, फिर अइसे करही, फिर अइसे करही, फिर अइसे करही, फिर अइसे करही। अउ अइसे अइसे करत करत ना त रायपुर ले बंदोरा ले जब नहीं गिरे। अब वो कहूँ ज्यादा गिल्ला हे, अउ अइसे अइसे करे ल भुला गेस, अइसे रेंगत जात हस, अइसे, अइसे होइस, अइसे होइस, 5 होइस, 15 होइस, अइसे कहा, त वो गुड़ाखू ए मेर रेंगना चालू करथे। अब रेंगत, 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 रेंगत ए मेर आ गे हे। अब तब गिरने वाला हे, अचानक ओखर नजर पहुंचिस, आई मोर जौहर। अब सब बोला, अंदर। एक झन ला मैं अइसे धर के रेंगत देखेंव, अइसे। मैं ओला पूछेंव कि तैं अइसे दुनिया धरथे अउ तैं अइसे काबर धरे हस? त ओ किहिस, तैं नइ जानस बाबू, एक दिन जात रहे हंव, सुरता भुला के सब भुइयां म गिर गे, तरिया म जाके देखत कहीं नइ रहिसे। त अब अइसे धरथंव, अब गिरही तेन ह अही म गिरही। त एमा के कइसे निकालबे? काबर ए हाथ तोर already व्यस्त हे, त ओके निकाले वाले बात नइ हे, चाहे एमा करके मुंह में लेगव, चाहे एमा करके मुंह में लेगव, ओकर सब जतका कहिथे त पूरा एक साथ अइसे कर लेथव, अइसे कहिथे। ए मजाक हे, लेकिन अभी भी मैं आप मन ल नइ कहे हंव, मोला भरोसा हे, 100% भरोसा हे, तुमन नइ छुअत हो। एक चीज बताओ, लेकिन अब जेन कहने वाला हंव ना, फिर मैं आपे मन ल कहने वाला हंव, ये मन ल नइ कहत हंव। साल में चार नवरात्रि होथे बेटा, आप जानत हव, बंजारी माता के अचरा के छइहां विराजमान हव। साल में चार नवरात्रि, अउ चार नवरात्रि में काखर पूजा होथे? ये मोर कुंवारी बेटी मन के पूजा होथे, सुहागिन बहिनी मन के पूजा होथे, हमर मन के पूजा नइ होय। कोई भी नवरात्रि में हमर मन के पूजा नइ होय। काबर नइ होय? कि नवरात्रि में हमर मन के पूजई हो सकत हे, पूजा नइ हो सकत। अब तुंहरे मन के पूजा काबर होथे? एखर सेती कि तुही मन बंजारी माता हो, तुही मन लक्ष्मी हो, तुही मन अन्नपूर्णा हो, तुही मन सरस्वती हो, तुही मन सीता हो, तुही मन सती हो, तुही मन सबरी हो, तुही मन माता पार्वती हो, तेखर सेती तुहर मन के पूजा होथे। अपन आप ला पहचानो। हाँ, जब भी घर में भोजन बनात हो, तन अउ मन ला शुद्ध रख के बनाया करो, टेंशन में मत बनाना। काबर टेंशन के बने भोजन ला आदमी त आदमी हे, कहूँ कुकुर भी खवा देवे, वो दिन भर टेंशन में रही। अउ भाई मन से भी निवेदन प्यारे, हाथ जोड़ के, हाँ, हाथ जोड़ के निवेदन, नारी मात्र नारी हे, ये नारी मात्र नारी हे, कोनो रूप में बेटी हे, कोनो रूप में बहिनी हे, कोनो रूप में पत्नी हे, कोनो रूप में अहिनारी, हम सबके महतारी हे। मैं आप मन के मजाक नहीं उड़ाए हूँ। भरे समाज में बैठ के आप मन के अगर मैं मजाक उड़ाऊँ तो जीभ कट के गिर जाए। काबर कि मैं अपन बाप के पेट से नहीं निकले हूँ, मोला जन्म देवैया कोई नारी हे। मैं महतारी के पेट से निकले हूँ। अउ आज एक झन महतारी के धाम में आके आप मन के बीच में भजन गात हूँ। ओकर सेती कहिथँव भाई, घर में जाके बिना मतलब के साग, नून, तेल, भाजी, चटनी, एखर नाव लेके न तो टेंशन लेने का, न टेंशन। पूड़ा बीड़ी धरे गांजा तंबाकू, सोचे मैं जाके उहाँ कोने ला मांगू। बिना पिए एखर मोरे, बिना पिए एखर मोरे, बिना पिए एखर मोरे माथा ठनके। एकरे अखोर में बर जीव अटके, एकरे अखोर में बर जीव अटके, एकरे अखोर में बर जीव अटके, एकरे अखोर में बर जीव अटके। बोल सियावर रामचंद्र की जय।